श्रीमन्नारायणीयं दशकं 74 सम्प्राप्तो मधुरां दिनार्धविगमे तत्रान्तरस्मिन् वसन् आरामे विहिताशनः सखिजनैर्यातः पुरीक्षितुम् प्रापो राजपथं चिरश्रुतिधृत व्यालोक कौतूहल स्त्रीपुंसोद्य दघन्य पुण्यनिकलैर् आकृष्य मानोनुकिम् त्वत्पादद्युतिवत्सरागसुभगास् त्वन्मूर्तिवद्योषित सम्प्राप्ता विलसत् पयोतररुचो लोलाभवदृष्टिवत् हारिण्यस्त्वदुरस्थलीवदयिते मन्दस्मितप्रौढिवत् नैर्मल्योल्लसिता कशौकरुचिवद् प्राजत्कलापाश्रिता तासामाकलयन्नपाङ्गबलिनेर्मोहं प्रहर्षाद्भुत व्यालोलेषु जनेषु तत्र रजकं कञ्चित्पटिं प्रार्थयन् कस्ते दास्यति राजकीयवसनं याहीति तेनोदितः सद्यस्तस्य करेण शीर्षमहृता सोऽप्यापपुण्यां गतिम् भूयो वायकमेकमायतमतिं तोषेण वेशोचितं दाश्वांसं स्वपदं निनेत सुकृतं को वेद जीवात्मनां मालाभिस्तपघैस्तवैरभिपुनर्मालाकृता मानितो भक्तिं तेन वृतां दिदेशितपरां लक्ष्मीं च लक्ष्मीपते कुब्जामब्जविलोचनां पतिपुनर्दृष्ट्वाङ्घराघे तया दत्ते साधु किलाङ्घरागमददास् तस्या महान्तं हृदि चित्तस्तां रुजुतामतः प्रतयितुं गात्रेऽपि तस्या स्फुटं गृह्णन् मञ्जुकरेण तामुधनयस्तावज्जगत् सुन्दरीं तावन्निश्चितवैभवास्तव विभो नात्यन्त पापा जनाः यत्किञ्चित् ददते स्म शक्त्यनुगुणं ताम्बूलमाल्यादिकं गृह्णान कुसुमादि किञ्चन तदा मार्गे निपताञ्जलिः नातिष्ठं बतः यदोध्य विपुलाम् आर्तिं व्रजामि प्रभो येष्यामीति विमुक्तयाभि भगवन् आलेपधार्त्या तया आरात्कातरया निरीक्षितगतिः त्वं प्राविशो गोपुरम् आघोषानुमितत्वधाकममहा हर्षोल्लसद्देवकी वक्षोज प्रगलत्पयो रसमिषात् त्वत्कीर्तिरन्तर्गता आविष्टो नगरीं महोत्सववतीं कोदण्डचालां व्रजन् माधुर्येण तु तेजसानुपुरुषैर्दूरेण दत्तान्तरः स्रग्भिर्भूषितमर्चितं वरधनुः मामेति वाधात् पुरः प्रागृह्णा समरोपय किल समा ग्राक्षीरभाङ्क्षीरपि स्वकंसशपनोत्सवस्य पुरतः प्रारम्भधूर्योमपः चाबध्वंस महध्वनिस्तव विभो देवान् रोमाञ्चयत् कंसस्यापि च वेपदुस्तदुदितः कोदण्डखण्डद्वयी चण्डाप्याहत रक्षिभूरुशरवैर् उत्कूलितो भूत्वया शिष्टैर्दुष्टजनैश्च दृष्टमहिमा प्रीत्या च भीत्या ततः सम्पश्यन् पुरसम्पदं प्रविचरन् सायं गतो वाटिकां श्रीधाम्ना सह राधिका विरहजं खेदं वदन् प्रस्वपन् आनन्दन् नवतार कार्यघटनाद् वातेश संरक्ष माम्। श्री हरे नमः। श्री पोन्नु गुरुवायूरप्पने शरणं। श्री चोटानिकरे भगवती अम्मये शरणं। आनंद चिन्मयने शरणं। नारायण अखिल गुरो भगवन् नमस्ते। सर्वत्र गोविंद नाम संकीर्तनं। गोविंदा गोविंदा।